डउका मिले रहितिस ना, त ते जानतेस वो, तोला चांद सूरज असन डउका मिल गे, त ते नहीं समझस वो, पति का होथे, पति तोर लिए भगवान होथे, मोर लिए पति गड़ौना होथे। एक बात हे, अगर तोर ख्वाहिश ला मैं पूरा नहीं करे हंव, त का तोर बाप पूरा करही हो? बता डर का ख्वाहिश हे। आजकल तोर डउका गड़ौना हे, तेला हम काय करन? जा तोर बारी में लेग के गड़िया, हमर डउका हीरा हे, समझे? हमर करा अइसन झन बोल, मोर दिमाग खराब होही ना। ए सीताराम जमारा, काय करत हस या? अब्बड़ दिन में आयस बहिनी हमर घर वो, अब्बड़ दिन में वो, हमर दुवारी भुला गे रेहेस का या? कहीं हाँ या, तोरे घर ला भुला जाबो या? हमर जमारा हरस, हमर संगवारी सखी सबे तहीं त आस या। अब अई अब्बड़ बुता रहिथे या घर में, तेकर सेती नहीं आंव, आधा भोंदुक देखे नहीं आंव। जिहाँ निकलबे तिहाँ खाली खऊ खजानी ले बर पीछू पड़े रहिथे हो, तेकर मारे नहीं आंव इहाँ। अउ बता या, सब बढ़िया बहिनी? भोंदुक ददा, भोंदू कइसे हे या? सब बढ़िया हे बहिनी, भोंदू घलो बढ़िया हे, भोंदुक ददा भोंदर्रा घलो बढ़िया हे। अउ ते बता, सब कइसे हवय या? बोचकू अउ बोचकू ददा कइसे हवे? सब बने बने नहीं? सब बढ़िया बढ़िया ताय बहिनी, काला बताबे ओ। फेर तोला एकदम मस्त वाला बात बताओं, ते एकदम खुश हो जाबे बहिरंग, सही सही बताओं का या? ए बता डर ना संगवारी, बता डर ना या, जो भी हे मन में दिल में उगल डार, उगल डार, उल्टी कर डार, खात कर ले उछल डार। अई तोला का बताओं रे बइरी, हमर घर ओकर बोचकू के ओकर ददा भक्कम मया करथे बइरी, भक्कम वो। मैं केहे हों मोला अब्बड़ कुहरत हे कहिके, त मोर बर कूलर ला दिस। अउ मैं केहे हों मोला एकदम ठंडा ठंडा पानी पिए के मन लगत हे कहिके, त मोर बर फ्रिज ला दिन बइरी, एकदम मया करथे वो। मैं भयंकर किस्मत वाला बइरी। तोरे डउका बने हे वे, हमर डउका भोंदर्रा हे बइरी, काला बताबे हा। तोरे डउका असन मिले रहितिस, त महूं चांदी चांदी हो जाय रहितेंव। हमर डउका गड़िया के लइक हे, गड़े के लइक हे, एक आध दिन धर के गड़िया देतेंव। उसन नइ कहा रे बइरी, पति परमेश्वर होथे रे बइरी, पति भगवान होथे, अइसन नइ कहा वो, अइसन झन कहा वो। तोर पति हरे बइरी, तहूं बने मया के मारे रेहे कर वो, बिचारा बने हे वो, उहू बने से रही तहन या। हाँ? निपोर ला अब्बड़ पेरुक डउका हे बहिनी, अब्बड़ पेरुक वो, पेर डरथे मोला, मोर दिमाग खराब हो जाथे ओखर देखे। एक ठक टिकली के जरूरत पड़ही, तेला टिकली नइ देवाय बहिनी, का जानबे वो तेहा। मोर असन डउका मिले रहितिस ना, त ते जानतेस वो, तोला चांद सूरज असन डउका मिल गे, त ते नइ समझस वो, पति का होथे, पति तोर लिए भगवान होथे, मोर लिए पति गड़ौना होथे। अब देख जवारा, मैं कहीं नइ कहत हंव, तेखर मतलब ना तोर जादा होवत हेवय। देख बइरी, तोर डउका कहीं रहय, मोला झन बोल। मोर जइसन भी हे, मोर लिए हीरा हे, हीरा। तोला तोर कर राख बहिनी, तोर असन हमला कभू झन मिलय। हम बहुत खुशकिस्मत हवन कि तोर असन नइ मिले हाबे। ते हमला अपन अपन जइसन तुलना झन कर। हम बता देन फेर जादा हो जाही, हम सोच भाई बतात हन हम तोला। अई, हम अपन डउका ल कहत हन त तोला काय मिर्ची लगत हे? हम तोला थोड़ी कहत हन। तोर डउका हीरा हे ना त तोला अलमारी में धर के रख। हमर डउका गड़ौना हे त हम अपन डउका ल कहत हन, तोला का मिर्ची झार चढ़त हे अपने आप? तोर डउका गड़ौना हे, तेला हम काय करन? जा तोर बारी में लेग के गड़िया, हमर डउका हीरा हे, समझे? हमर करा अइसन झन बोल। मोर दिमाग खराब होही ना, त मैं बोचकू के ओखर ददा ल बुलाहूं, अउ मतवाहूं इही करा। मोर जी कउवा के तोर देखे, तब से आहे, तब से अपन डउका के बुराई करत, अपन डउका के बुराई करत हे। तोर डउका ह भिखारी हे, कहीं ले नइ सकत, त हमर काय गलती रे? हमर कर झन गोठिया, चल जा अपन घर सोझे। हाँ, हाँ, तोर डउका हीरा हे ना, तभे पहिली दारू पी पी के नइ आवत रहिस हे। घर में मार झगड़न मता दे रहिस, तेला भुला गेस, अउ होशियारी मारत हस। मोर डउका ल काय कनी कइसे हे वइसे ही कहिथंव, त ते मार वहा गड़िया दे बारी में कहिथस, काला गड़ियाबो या, हमरो हवय हीरा समझे ना। अभी एक बार कहूँ, मोरो बर फ्रिज लेके लानही, देख लेबे, महूँ फ्रिज लेवा के लूहूँ, तोला आँखी में गड़वाहूँ, दिखाहूँ रे, चरकट, मोला अइसने कहेस रे। मोर डउका जे दिन में पी के आत रहिस, ते दिन में पी के आत रहिस, अब थोड़ी आवत पी के तें बोलत हवस। अउ आही जा का करबे त कर, तोर पइसा के पीथे का रे? अपन पइसा के पीथे, अउ घर में लाही हम पीबो, हमर डउका पी, हमर लइका पी, हम अपन घर भर के ल पियाबो, तोर काय पिरात हे? तहू ल मिर्चा लगत ना, जा तहू घर में पी, अउ तोर डउका ल पिया, बहुत होशियारी मारत हस तें। फ्रिज नइ ले तोर बर ठेंगा लिही, ठेंगा। आज तो जात हरे खिसबिन तोर दुवारी ले। अब देखबे, फ्रिज ला लेवा लूं ना, तब भी आहूं तोर दुवारी में। कतका झांव झांव करत हस ना, एक ठक फ्रिज गता लगा ले रिस। अब महूं फ्रिज लेवाहूं, तब दिखाहूं तोला। कतका मोर हेला नहीं, भोंदुक ददा ला कतका ते आनी बानी बोलत हस ना। रहा रे, रहा खिसबिन, मैं आत हंव, फ्रिज ला लेवा लूं, त आत हंव। जा रे जा, ठेंगा लिही, फ्रिज नइ ले, ठेंगा, ठेंगा रुई, ठेंगा। ऐ सुन तो जी, भोंदू के बाबू, तोर करा ना आज एकदम मस्त वाला बात बताए के मन लगत हे। पता हे भोंदू के बाबू, मोर ना एकदम दिन के एक ठा ख्वाहिश हे जी, कोन पूरा करही तइसे लगत हे मोर जी हा। अब्बड़ बड़े ख्वाहिश हे जी, एक ठा ख्वाहिश पूरा कर देते त तोला का कहां भोंदू के ददा। बता डर ना वो मोर धनधरानी, आज का बात हे, भारी मया के मारे गोठियावत हस। अउ एक बात हे, अगर तोर ख्वाहिश ला मैं पूरा नइ करे हंव, त का तोर बाप पूरा करही हो? बता डर का ख्वाहिश हे। आजकल जइसने नइ रिहिन होही किथव ते। मेंह न जी तोला एक ठन गाना गा जुड़ी मोर धनी मोर, मोर बर फेर जिंद लागे। ई जुड़ी मोर धनी मोर। मोर महू ला पिरीज देवा दे, ए जोड़ी मोर, ए धनी मोर, मोर बर पिरीज दिला दे। पिरीज खोल के ठंडा हवा मैं लेहूँ, पारा परोस ला मैं ह बताहूँ, ठंडा पानी पियाहूँ। ए जोड़ी मोर, ए धनी मोर, मोर बर पिरीज लेवा दे। त अइसे बात हे मोर धोंधो, तहूँ ला फ्रिज चाहिए, अइसे बोल ना ता। अइसे भी साले गर्मी के दिन आवत हे, ले ही लेथन फ्रिज ला, तोरो ख्वाहिश पूरा हो जाही। अतेक सुंदर गाना गाहस त मोरो मन होगे मोर धोंधो कि फ्रिज ले दव। अइसे भी तोर बाप के पैसा त नइ हे, मोरे पैसा हे साले, लुहूँ नहीं त का करहूँ, महूँ ठंडा पानी पीहूँ। त जा ना जी, जल्दी ले डार ना, अगर लेतेच हस त। अउ कतेक देरी करबे, जा अभीच्चे जा, मैं नी जानों, अभीच्चे जा जी। जाथंव रे धोंधो, तहूँ लउहा लाटा कर डरथस, बइठन तक नी देवस 2 मिनट। जाथंव सारे ल बुधारू लेगहूँ, उही काहीं कुछु लेना रहिथे नी, बने भाबियाना करथे सारे हा, उही लेगहूँ जाथंव। अगा सुन ना बेटा बुधारू, एकन चल तो गा फ्रिज लेके आतेन, ए तोर भौजी हा जिद्दी कर दे गा, चल तो फ्रिज ले, फ्रिज ले किके, चल तो एकन लेके आतेन। आहा, तहूँ ह ना कका, रहा ना गा, अभीच्चे त आराम करे हंव, तहूँ अब्बड़ जिद्दा ह, जिदियाथस तहूँ ह, पैसा कौड़ी धरे धुन नी धरे हस। या बने बताएस रे बेटा, पैसा च ला भुला गेंव सारा ला, वो सारा झकझकी चक्कर में ताय, खाली लकरे लकर, लकरे लकर, पैसा तक नी धरन दिस गा। रहा बेटा, मैं पैसा लावत हंव गा, रहा जरे तहन जाबो। हाँ, ले न कका, बन जही, बन जही, जा पैसा लाबे, मैं ही करावा, जा, जा, तहन जाबो दुनों के दुनों। अरे सुन तो गा नैनू काका, मैं ह ना तोर बर एक झन गिराहिक लावत हंव फ्रिज के, त मोरो बर कमीशन उमीशन भिड़ा देते त बने रहितिस कथंव। हाँ? अरे बेटा बुधारू, ते कमीशन के का चिंता करथस गा? तोर बर तो दुकान ह बम फाड़ खुले हे, ते रोज ग्राहक ला रोज कमीशन दूहूँ, ओखर टेंशन झन ले तेला। लेकिन हाँ, तोर ग्राहक ह अगर रेट उट ला कम करवाही त कइसे करहूँ गा? अरे काका, ते ओखर टेंशन झन ले न गा, वो सारा ह मोरे बुध में चलथे। मैं ह फ्रिज ला झन लेगहूँ त भी नहीं ले, मैं फ्रिज ला लेगहूँ त लेही ओह। मैं फ्रिज ला ले ले कि जिदिया त ओह लेवत हे, नहीं सारा नहीं लेतिस। अभी मत हूँ कि कैंसिल कर दूहूँ। तेकर सेती पूछत हंव, अगर कमीशन देबे त लाहूँ, नहीं त नहीं, फेर रहन दे। अरे अइसे बात हे त ला रे बेटा, ला रे, तोर बर कमीशन छूट हबे, अउ तेहा ओला संभाले बे, बात खतम, तेहा ला, ला, एती मैं संभाल लूँ। चल ठीक कका, मैं लात हंव, भिड़ावत हंव, ठीक हे नहीं? चल सारा लात के कमाई त निकल गे रे, आज कुछु कमाए नी लगे, सारा फोकट में बैठे बैठे 2000 मिल जाही। हाँ? अरे बेटा बुधारू, चल ए दे पैसा लान रहे, चल, चल, जल्दी जाबो, देरी होवत हे, ओदे तोर भौजी हा मोला एकदम जिदियावत हे गा, चल। हाँ काका, चल, चल, चल। कइसे गा नैनू काका, का हाल चाल हे? सब बढ़िया हे? दुनों कहिया हमन तोरे करा आवत रहेन फ्रिज ले बर, ए दे भोंदू कखर दादा ला भंगी ला हे फ्रिज चाहिए। अरे बेटा बुधारू, बने करेस बेटा, ए तोरे दुकान ताय बेटा, जब मन लगथे, जइसे मन लगथे, तेन सामान ले बर आ जा सकत हो तुमन ह, अपने दुकान समझो, ठीक हे नहीं? अगा नैनू काका, एला बने असन फ्रिज दिखा दे गा, ए हा फ्रिज लूँ कि का हे बे, ए दे हा भंगी भैया। चलो, चलो, मैं तुमन ला एक नंबर फ्रिज दिखात हंव, तुंहर दिल खुश हो जाही, एक एक हम तुमन ह फ्रिज ला पसंद करहू अउ ले जाहू। आव, आव, एती दिखात हंव मैं। हाँ? ये दे, ये दे हरे एक नंबर के टॉप मॉडल के फ्रिज। ये हमर दुकान में अभी अभी नया नया आए हेवे। अउ ये फ्रिज ला कतनो तुमन चलाहू तभो ये फ्रिज ह खराब नहीं है, फुल गारंटी हवे। अउ ये फ्रिज ह भयंकर ठंडा रखथे सामान मन ला, अउ लाइन गोल होए के बाद भी ठंडा रख सकथे, समझे ना? अउ बर्फ जमा डरहू अतना पन ठंडा रहिथे। अउ ये फ्रिज में तुमन ह बैठ सकथव, उठ सकथव, सूत सकथव, खा पी सकथव, सब कर सकथव, अतक पन गारंटी वाला फ्रिज है। त काका, ये फ्रिज कतेक पड़ जाही गा? बने जोर लगा रेट ला बताबे, ताकि मोर छोड़ा झन लगाए। भाई, घर के आदमी हरन दे, बने सा रेट ला लगा देबे। अरे घर के आदमी अउ काय मोल भाव करबे गा? ए 16,000 में धर तोर न मोर। एके रेट हरे, मस्त घर लेके जा, एक नंबर चलही फ्रिज ह, कोई शिकायत के मौका नहीं दे। ले न गा, 15,000 लगा देतेस किथंव, 15,000 में बने पोसाही गा, 16,000 बहुत ज्यादा हो जाथे। रहा जा, मैं बात करत हंव काका सन, एक नंबर रेट लगाही ह। देख गा काका, तोर ना मोर ना ए भंगी भैया के, सीधा तेहा 15,000 में नक्की कर, बात खतम। ले रे भैया, तोरो बात ला कोई टाल सकथे गा? तोरे चलथे। अउ ते कहाथस त मैं देवत हंव, नहीं त नहीं देतेंव। चल ठीक हे, ले जा, जाए फ्रिज ला। ए भंगी भैया, एक कनिक तेहा फ्रिज ला दे कर लेके मड़ा के रख, मैं हा दे काका सन एक कन गोठ बात करके आतेंव कथंव। कहिके। सारा लालच ह बुरी बला होथे संगवारी हो, देखे नहीं, मोर दोस्ती ह टूट गे सारा ला। एती अब बबा ह मोर मरत ले दू चरही। त संगवारी तुमन वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ मोर असन गद्दारी झन करहू संगवारी हो।